चलिए आज हम रउरा सबके बताओ तनी कि समुद्र मंथन का भइल रहल। सबे कहानी तो सुनले ही बा कि समुद्र मंथन के, लेकिन बहुत कम लोग के पता भइल होई कि समुद्र मंथन भइल काहे रहल। बात वो टाइम के बा कि एक दिन दुर्वासा ऋषि भोलेनाथ के आशीर्वाद लेके निकलल रहना स्वर्ग के तरफ। तब तक उनमें से जौन इंद्र देवता बना स्वर्ग के राजा, वो आवत रहना अपने हाथी एरावत पे। ठीक, तो दोनों लोग के रास्ता में मुलाकात हो गई। अब इंद्र जी दुर्वासा ऋषि के देख के प्रणाम कईना, तो फलस्वरूप का भइल कि दुर्वासा ऋषि जौन माला दिले रहना भगवान भोलेनाथ फूल के, वो इंद्रदेव के पहना देने। अब का भाई इंद्रदेव वो मलवा निकाल के अपने हाथी एरावत के पहना देने। अब वो मलवा पर कुछ भौरा रहना, ऐसे हाथी जौन उनके रहने एरावत, उनके थोड़ा सा दिक्कत भइल तो मलवा नीचे गिरा के पैरवा से कुचल देना। अब आप सबके तो पता बा कि कितना गुस्सा होता है ऋषि दुर्वासा के। अब ये बात के देख के ऋषि दुर्वासा के बहुत गुस्सा आए। ठीक, तब ऋषि दुर्वासा जब गुस्सा आए तो इंद्रदेव के श्राप देना कि तहरा के अपने शक्ति और धन के बहुत घमंड हो गई बा, तो आज से तू शक्तिहीन हो जाइब। ठीक, तो ओई दिन से तुरंत स्वर्ग लोग के जितना भी संपत्ति रहल सब खत्म हो गई, सब शक्तिहीन हो गई ना। वही के वापस पावे खातिर समुद्र मंथन के कार्यक्रम शुरू भइल। अब आप सब हमके बताएं कि समुद्र मंथन कौन से सागर में भइल रहल, कमेंट में लिखी। अगर आप सब ऐसा और वीडियो देखल चाहतनी तो अपने दोस्तन के साथ शेयर करी, परिवार वालन के साथ शेयर करी।